हरी बोलो हरी हरी बोलो हरी हरी बोलो हरी बोलो हरी हरी बोलो हरी हरी बोलो अनन्तश्चारते रोचनाश्च प्राणादोपानते गत्यनमायसो दिवम् दिग्गो शब्दाम विराजते वाक्पतङ्गाय दीयते प्रदेवस्तोराहत्योभिः अग्ने ज्योते सन्तानवते मां सर्गावायवस्ता देवो हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो कार्यो अरिष्टनेमि कस्तेनो मृगस्पतिर्दधातु पुनस्मादित्यानुग्रामथवान् समिर्धता पुनः ब्राह्मणो वसुनिकादिजैः ऋतेन त्वं तन्वं वदस्याः तन्तो यजम